पति पत्नी के लड़ाई हा आम बात हे, काबर कि पति पत्नी के लड़ाई आए दिन होते रहिथे। लेकिन जे लड़ाई के बारे में बतात हूँ, ये आम नो है, ये खतरनाक लड़ाई है। और ये जो लड़ाई के बारे में बतात हूँ पति पत्नी के, ये छत्तीसगढ़ में होए। जब पति पत्नी के लड़ाई होथे, तब पत्नी जो है गुस्सा में आके पति के प्राइवेट पार्ट ला काट लेथे। और ये पूरा मामला जो है छत्तीसगढ़ के रायगढ़ जिला के लैलूंगा थाना अंतर्गत के बेनेकेला गांव है, वहाँ के बताए जाथे। पति जो है राजमिस्त्री है, बेचारा ह दिन भर काम करे रहिस हे और काम करके थक के गांव पहुँचे रहिस हे, घर पहुँचे रहिस हे। और जब घर पहुँचे रहिस हे, त जब दिन भर काम करथे राजमिस्त्री, जैसे काम जो होथे, हार्ड वर्क काम होथे, त थके के बाद में आराम बर थोड़ा से दारू भी पी लेथे। त वो दारू पिए रहिस हे, नशा में रहिस हे कुल मिला के। जब नशा में रहिस हे, त नशा में घर पहुँचे रहिस हे। और पत्नी के लड़ाई है वही दिन ननंद के साथ, मतलब पति के बहिनी के संग होए रहिस हे। त पति के बहिनी के संग में पत्नी ह खूब लड़ाई करथे अपन ननंद के संग में। जब लड़ाई होथे, ओकर बाद में पति से बात करे के कोशिश करथे पत्नी ह, त पति तो नशा में रहिथे, नशा में का बात करही। ओकर बाद जो है पत्नी ह गुस्सा में आके जो है अपन पति के प्राइवेट पार्ट ला काट लेथे। अउ ओकर बाद प्राइवेट पार्ट ला काटे के बाद में पूरा जगह ह लहू लुहान हो जाथे, खून से लथपथ हो जाथे। तत्काल ओला अस्पताल लेगे जाथे, वो अस्पताल में इलाज चलथे, त आठ टाँका लगथे ओकर प्राइवेट पार्ट में, जे तेन ला ओकर पत्नी काटे रहिथे। अउ एकर शिकायत जो है थाना में तुरंत करे जाथे। पुलिस ह तत्काल मौका में ओकर जो पत्नी है, ओला हिरासत में लेथे, वो पूछताछ करथे कि भैया, ते ऐसे घटना ला अंजाम काबर दे हस। ये पूरा जो मामला है, रायगढ़ जिला के बताए जाथे।